नमस्कार बंधुरा रीता किचेन हाउसेर पक्ष थेके जानाई स्वागत। आशा करी आपनारा सबाई भालो आछेन। चले एसेछि प्रतिदिनकार मतन नतून एकटी रेसिपि निये। एखाने एकटी पात्रे देखते पाच्छेन सोयाबिन आछे। सोयाबिनटाके सेদ্ধ करे नियेछि, ठंडा करे भालो करे जल दिए धुए जलटाके चिपे बार करे नियेछि। आजके करब निरामिष काटलेट। प्रथम थेके शेष पर्यन्त देखते थाकुन, आशा करी आपनादेर भालो लागबे। सोयाबिनटाके आमी एकटा मिक्सिर जारे निये नेब, दिए एटाके पुरोपुरी भावे पेस्ट करब ना। सोयाबिनटाके मिक्सिते एकटू पेस्ट करे नेब, एकदम मिहि पेस्ट नय। एबारे एटाके एकटी पात्रे नामिये नेब। पेस्ट करा हये गेछे। एबारे चले যাব नेक्स्ट स्टेपेर दिके। एबारे एकटा भाजा मशला रेडी करे नेब। एखाने रयेछे गोटा जिरे, गोटा धने, गोटा गरम मशला और दुटो शुकनो लंका। मशलाटाके भेजे नेब और शुकनो लंका दुटोके छोटो करे केटे देबो, ताहले भाजते सुविधा होबे। मशलाटा भाजा हये गेछे, एबार नामिये नेब। कड़ाईते दिये देबो रिफाइन अয়েল। एबारे पुरटा तैरी करे नेब। तार जोन्नो दिये देबो आदा, काँचा लंका। काँचा लंकाके कुचि करे नियेछि और आदाके ग्रेट करे नियेछि। भालो करे भेजे नेब। आदा काँचा लंका भाजा हये गेछे। एबार पेस्ट करा सोयाबिनटा दिये देबो। भालो करे तेले नेड़े नेब। मिनिट दुएक सोयाबिनके भालो करे नेड़े नियेछि। एबारे दिये देबो मशला, हलुद गुड़ो हाफ टीस्पुनेर मतन, लंकार गुड़ो सामान्य, जेहेतु काँचा लंका दिएछि लंकार गुड़ो सामान्य, और देब एकटू सामान्य कालारेर जोन्नो काश्मीरी लंकार गुड़ो और स्वाद अनुयायी लवण। भालो करे नेड़े नेब। एबार दिए देबो दुटो मीडियम साइजेर आलूके सेদ্ধ करे नियेछि, सेई मैश करा सेদ্ধ आलू। भालो करे मिशिए नेब सोयाबिनेर साथे। आलूटा भालो करे सोयाबिनेर साथे मिशिए नियेछि। जे भाजा मशलाटा रेडी करे रेखेछिलाम सेटा गुঁড়ো करे नियेछि, एकदम मिहिभावे गुঁড়ো करे निয়ে देखतेई पाच्छेन। एबार एखान थेके किछुटा देब, पुरोटा देब ना, केन कि बेशी मशला दिले खेते भालो लागबे ना, स्वादटा अन्यरकम हये जाय। भाजा मशला दिए भालो करे मिशिए नियेछि। सবার शेषे देब धनेपाता कुचि। धनेपाता कुचि दिए भालो करे नेड़े नेब। पुरटा तैरी हये गेछे। एबार गैसेर फ्लेमटाके अफ करे दिए पुरटाके एकटी पात्रे नामिये नेब। काटलेटटा ठंडा हये गेछे। एबार एकटू सामान्य भालो करे मेखे नेब। दिए काटलेटेर शेप निये नेब।
এবার গড়ে নেব। আপনারা আপনাদের পছন্দ মতন শেপ নিয়ে নিতে পারেন। আমি একটু ওভাল শেপ করে নেব, ডিম্বাকৃতি। একটা রেডি হয়ে গেল। এইভাবে বাকিগুলো রেডি করে নেব। দুটো রেডি হয়ে গেল। এইভাবে বাকিগুলো রেডি করে নেব। সমস্ত কাটলেটের শেপ গড়া হয়ে গেছে। এবারে একটা ব্যাটার রেডি করে নেব। তার জন্য একটা বাটি নিয়ে নিয়েছি। এখানে আছে 2 চামচ, বড় চামচের 2 চামচ কর্নফ্লোর, আর দেব 1 চামচ বেসন, দিয়ে দেবো স্বাদ অনুযায়ী লবণ, আর দিয়ে দেবো সামান্য গোলমরিচ গুঁড়ো। ভালো করে মিশিয়ে নিয়ে একটা ব্যাটারে পরিণত করে নেব। ব্যাটারটা রেডি হয়ে গেছে। এবারে এক একটা কাটলেটের অংশ নেব আর ব্রেড ক্রাম্বসে কোট করে নেব। এখানে ব্রেড ক্রাম্বস নিয়েছি, এটা ঘরে তৈরি ব্রেড ক্রাম্বস। ভালো করে কোট করে নিয়েছি। এবার যে ব্যাটারটা রেডি করে রেখেছিলাম সেটা এর মধ্যে ডুবিয়ে দেবো। আবারও তুলে নেব। তুলে নিয়ে আবারও কোট করে নেব। ভালো করে কোট করে নিতে হবে। একটা রেডি হয়ে গেল। এইভাবে আমি বাকিগুলো রেডি করে নেব। সমস্ত কাটলেটের শেপ নেওয়া হয়ে গেছে। এবার এগুলোকে তেলে ভেজে নেব। তেলটা গরম হয়ে গেছে। এবার একটা একটা করে ভেজে নেব কাটলেট। এক দিকটা ভাজা হয়ে গেলে অপর দিকটা উল্টে দেব। এবার এগুলোকে উল্টে দেব। কাটলেটগুলো ভাজা হয়ে গেছে, তুলে নেব। বাকিগুলো ঠিক একই প্রসেসে ভেজে নেব। সয়াবিন দিয়ে তৈরি নিরামিষ কাটলেট। এটা আপনারা সন্ধেবেলায় স্ন্যাক্স হিসাবে চায়ের সাথে পরিবেশন করতে পারেন। খেতে কিন্তু অসাধারণ লাগবে। রেসিপিটি ভালো লাগলে প্লিজ লাইক করবেন, কমেন্ট করবেন, শেয়ার করবেন। চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করার অনুরোধ রইল। যারা নতুন বন্ধু রয়েছেন চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে পাশে থাকবেন। বেলটি অন করে দেবেন।
নোটিফিকেশন চলে যাবে আপনাদের কাছে। দেখা হচ্ছে নেক্সট ভিডিওতে। নমস্কার।